सेवा में तोहरे उमिरिया बितावे ए माई हर साल माई तोहर मंदिर सजावे सेवा में तोहरे उमिरिया बितावे ललसा में तोहरे कलसा धरवले ललसा में तोहरे कलसा धरले माई दया देखाव विशेष चार पाने के लाल है निषादे दिनेश माई इनका पताया देखाव विशेष चार पाने के लाल है निषादे दिनेश माई इनका पताया देखाव विशेष देखाव विशेष माई के चरण के ईता रहेले करीब में सेवा करेले ईता दुखिया गरीब के सुनाए माई गरीब के माई के चरण के ईता रहेले करीब में सेवा करेले ईता दुखिया गरीब के फ्री में मेडिकल चेकअप करावे लड़का गरीब बन के ही पढ़ावे जुगे जुगे देवी माई इनके जियाई जुगे जुगे देवी माई इनके जियाई इतना सेवा करी है हर में चार पाने के लाल है निषादे दिनेश माई इनका पे दया देखाव विशेष चार पाने के लाल है निषादे दिनेश चार पाने के लाल है निषादे दिनेश देखाव विशेष भावना जोगिंदर के बाटे अनंत हो माई के भजनिया में झूमेले बसंत हो जय हो झूमेले बसंत हो भावना जोगिंदर के बाटे अनंत हो माई के भजनिया में झूमेले बसंत हो ज्ञान के दीपक उजियार ब्रह्मांड हो भैया दिनेश जी निषाद के बरांड हो रखी हो सजौले माई इनके पगरिया रखी हो सजौले माई इनके पगरिया हाथ जोड़ी के कहेले इंद्र के